अब भैरा कका आज राखी तिहार हे का गा? का बोले बेटा? भैरा कका, राखी तिहार हरे का गा कहत हंव। नहीं बेटा, मैं तो बीमार उमार कुछ नहीं, मैं तो देख ना खा पी के बैठा हूँ। नहीं भैरा कका, इसने पहिने जिसने। का? ये दे, इसने पहिने जिसने। हाँ, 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 वो तो पहिने हंव। सुबह ले पहिने। हाँ, सुबह ले पहिन रहे हे। हाँ, हाँ। त घूमे में नहीं जाथस भैरा कका? बेटा, खार कोती तो कुछुच नहीं है, पानी वानी गिरबेच नहीं करे, तो खार कोती में का करे जाहूँ? हाँ, हाँ। ढंग से पानी गिरना चाहिए तब जाते हंव। अब पता नहीं का हो गए, परेशानी का है तो समझ नहीं आते, पानी गिरबे नहीं करत हे। अब कोरोना वायरस ऊपर से पेरत हे और एती पानी भी पेरत हे, पता नहीं का हो गए है तो। अब गाड़ी चलाय आथे धन नहीं भैरा कका तोला? का बोले बेटा? गाड़ी चलाय आथे धन नहीं कहत हंव भैरा कका। बेटा, साइकिल चलात हंव मैं।